देखी अगर केहू घर बनवले बा तो लोग बिगाड़े वाला तमाम बा। वही बाबा साहब संविधान बनौलन, लोग छेड़छाड़ करे खातिर तैयार बड़न। लेकिन कहा तरीके भाव बात करे के रहत, काम के टाइम मत बात करे कर बाबू। और क्या होगा बिगारी जी, अरे क्या होगा बिगारी जी, अरे भीम जी बनवले जवन, अरे भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, और केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी बनवले जवन। और ये बड़े भाई जी के तुमसे शानदार 21 रुपए का पुरस्कार भीमवादी पर खुश होकर कहना है, केहू का बिगारी जी, केहू का बिगारी जी, केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन। उस्ताद जी हमारे भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, भीम जी, और केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन। देशवा के खातिर संविधान रचवले, अरे देशवा के खातिर संविधान रचवले, देशवा के खातिर संविधान रचवले, देशवा बनवले जवन, भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, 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 केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, भीम जी बनवले जवन, केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन, और केहू का बिगारी जी, भीम जी बनवले जवन। हाँ।